15 शबान जी रात दर्द सदाई तमा मिस्कीन आया 3 ॾींहंनि जो बुखारो आया खुदा वास्ते मानी गबू ये दुनिया के नशे में नौकर के जड़े ने के पादर तहणी बटे अजो की रात हेड़ी भली रात में पिनण खाना था मुड़न सुख पिटाई जगह था नौकर वियो हुन के वनी पादर हई बस हुन के पादर हणणो ऐ गरीब मथे निहारियो त अखियुनि में गोढ़ा अची वियस रोई चवे जो ए मुंजा मौला ओ मुंजा रब करीम ए मुझा मालिक मेहरबान हाओ जज मुखे पंजे खजाने में कुशादी रोजी दिया तो भलारी रात छो वनी दर दर जो ठोकरूं खावा ओ मुझा मौला हिन जालिम मुखे भलारी रात में पादर हणाया ओ मुझा रब करीम मूसा फैसलो कर अदुल कर गरीब जी आह खाट ओ जमींदार ओ वडेरा ओ ऑफिसर ओ सिपाही ओ सूबेदार खुदा दे डमर वारी लपाट खाटी खुदा दी जात बेपरवाह बेनियाज गरीब बेचारो अखियुनि मां गोढ़ा गाड़ी दो हलियो वियो पर रब जी जात खे डमर अची वियो कावड़ अची वई अचे नुकसान पिया हेडो लखन जो नुकसान हेडो खबर आई तो लखन जो नुकसान हेडो खबर आई लखन जो नुकसान ये तबाह थींदो वने महीनो ब गुजरियो जाल के चीतो के तलाक ॾिनम निकुर मुझे घर में जाल चो तो मुंह मिस्किन तुझो रो केड़ो कयो मुखे छो तो तलाक के बस ॾिसां तो मुझी फिटी आ तू निकुर मुझे घर में जाल के तलाक ॾिने हुन गरीब इद्दत गुजारे वनी को बियो लिखियो लेख कयो वक्त गुजरंदो रहियो रब ॾियण ते अचे त रब जॻियां देर नहीं पर जे फुरण ते अचे त रब जॻियां देर नहीं साल पूरो न थियो आ वो नईम सेठ माल व्या मिल्कियतूं वियूं अॼु तबाह थी वियो अॼु उहा शइ घर में न बची जो बच्चन खे खाराए सघे अॼु किस्तो हथ में खणी पिनणु शुरू करे ॾिनई साईं तूं सुभान तोखे चारो नाहे चवण किथे वसंदड़ शहर वैरान करी किथे वसाई वाहण कन खे पाली पालिकुन में कन खां पीहाई पाण तेलाऊं ताण था टकन लिंग लतीफ जा किस्तो हथ में पिने छुपियो पिनदे हुआ 15 शाबान जी रात आई हिकड़े दर ते वनी सदा हई त मां मिस्कीन आया 3 ॾींहंनि जो बुखारो आया मुखे मानी के बुखार आयो बस करे वेचोरा 3 ॾींहंनि जो बुखारो आया मानी के बुखार आयो अल्लाह अल्लाह मुझा दोस्तो ये सदा चे के दर ते हई घर धणी जाल के चो तो वने गरीब दर ते बीठो आ उनकी मानी गई भलारी रात का पिनणो आयो आ खैरात दई माई खैरात खणी वई जेमल खैरात खणी दर ते वई त माई जी दाह निकरी वई छाद से त संदस अग्यो मुड़स नईम सेठा किस्तो हथ में आ फाटल कपड़ा गोदड़ी गिची में पया दर दर जी भीख पिनी रहो आ माई खैरात दी मोटी पर रोंदी रिहूं कंदी आई ओ मुझा मौला तुझी जात बेनियाज बेपरवाह सरकार घर वाले पूछो तो छो थी रोई मुड़स पूछो तो छो थी रोई चे रोआ थी अज मु रब जी कहारी सरकार जो जलवो डिठो आ तो खाग में मुझो निकाह नईम सेठ सां हुयो अज उन्हें नईम करोड़पति के अज पिन
जदे डिठो थम तदे टिजा थी रोआ थी त रब जी सरकार बेनियाज आ तो उन्हें मुड़स चयो से इन्हें का अन्या अजीब गाल बुधाया है तो मां वो सागो पिनू आया जो अजो की रात मुखे पादरहणी दरिया तड़ायो दादुली हुयस दोस्त जी खणी हल्की हार कयास तिहा पोइ थियास वञी कयारी कांध जी।